जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन बढ़िया हो, मस्त स्वस्थ हो। तो चला, आज के वीडियो हे हमर घर के माहौल कैसना हे। तो संगवारी हो, बहुत ज़्यादा ठंड बढ़ गई हे। आप मन तो जानत हा कि यहाँ के ठंड बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा हे। तो चला, आप मन ला दिखावत हूँ अपन घर के स्थिति ला, कैसना दिखत हे। एदे संगवारी हो, जाड़ के मारे बर्तन नहीं मजाए धोआ हे, पूरा रंडभन परे हे तरफ का। चला आवा, आगे चलत हन अपन घर अंदर। अरे बाप रे जा संगवारी हो, ये देखा हमर घर अंदर ला। ये दे दू झन मन अभी उठे नहीं है। अउ मोर पति देव देखा तो संगवारी हो, अभी तक ले बिस्तरेच म सुते हे जाड़ के मारे। जंगर चोट्टेच कहाँ मेर के हो, उठबे नहीं करे जल्दी। अउ बाबू अम्मा मन काम म चल दिए हे अपन अपन ड्यूटी म, अउ हमन दोनों कोई घर म हन। देखा संगवारी हो, नीचे हे एक कनी तको दे या नहीं हो, सीमेंट उमेंट मन नहीं छवा हे, कैसे दिखत हे एकदम धूल के मारे। तो झन पूछ संगवारी हो, बाहर सकले बर तको दुख लगथे हमला। देखा था कैसे ईंटा ला हमन बिछाए बिछाए हन, नीचे जमीन हे एकदम कच्चा लगे लगथे। काम बुता करे बर भी मतलब गोड़ हाथ ह कांपे लगथे ठंड म। चला आवा आप मन ला ए कमरा की स्थिति देखावत हूँ संगवारी हो, कैसना दिखत। अरे बाप रे, चप्पल दुआरी में रख दे रे। ए देखो संगवारी, हमर दूसर कमरा, इहों ला नहीं हो संगवारी हो, नीचे के एक भी मतलब या नहीं हो हे, पूरा इसनेच हे, बाहर भी सकेले पूरा धुर्रे धुर्रा, धुर्रे धुर्रा, जगह जगह धुर्रे धुर्रा। आप मन के घर तको इसने होही? नहीं होही, मैं जानत हूँ संगवारी हो, आप मन के घर बढ़िया चकाचक होही, नीचे फ्लोर लगे लगे होही। अउ हमर घर ला देखबे त कुछु नहीं होहे अभी तक ले ठीक से यहाँ के। अउ जाड़ तो बहुत जनात हे संगवारी हो, का बताऊँ, ठंड के मारे अभी तो अउ जाड़ आही कथे। इहाँ ला कतना ज्यादा धूप नहीं निकले कथे संगवारी हो, धूपो ह गायब हो जाही बिहन्ना बिहन्ना तो कुहरे के मारे सब तरफ ह दिखी, सब पड़े हे। उठा ना, उठा, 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 जल्दी उठा, घाम हो गए। ए दे हमर बिल्लो रानी, ए दे हमर क्यूट क्यूट बेबी रोवत हे संगवारी हो। एहू ह जाड़ म देख तो स्वेटर वेटर सब पहिना हे नेला। ए, ओ बेटी ओ, उठा, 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 घाम तो